बियाह सियाह होते नहीं धावल चलता रात भर रोड पर काहे नहीं काटे लो पाम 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 कहाँ है रात भर रोड पे घूमत पागल लेखा हैं रोडवा पे से घूमत नहीं कि गोई रहे गीत गावे प्रोग्राम रहे नो प्रोग्राम कहाँ प्रोग्राम तार रहे प्रोग्राम रहे होने जाने की बलिया हो रे बलिया हो रहे सन वर्षों में मुना बेसवा बाटे पागला कुछ बुझा लो करा रात में कूदता कुछ ठिकाने नहीं हमन के बड़ ब्यास है। अच्छा तू बड़ हो ना कहाँ कहाँ का बोलो दिल्ली सूरत मद्रास लुधियाना विदेशों में जाए के इंतजाम बानी फिर में एगो जहाज किन लेतीनू। अच्छा एगो काम कर एगो जहाज किन लो बहुत कमाता रहा ना वही फिर में बानी। हाँ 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 एगो काम करो ना भैया का सब तो किन ले पैसा के दिक्कत नहीं है जानते बड़ा हमार बियाह कराना तो भाई तार बियाह हो हाँ का कह के कमा लो तनी हमरा की पहले बताओ पहले कमाई के बारे में अपन बताओ गाइला दूर दूर गावे जाइला रुपया ही तो आदमी छीटे लन दही पर हाँ रुपया के तो कमी बा ना। हाँ ड्रेस देखते बड़ा देख लो ड्रेस ड्रेस तार खूब बढ़िया लगता हो धोती कुर्ता है तार खूब बढ़िया तार ड्रेस लगता ड्रेस देखा तो धोती कुर्ता एकदम झाड़ के मोबाइल देखते बड़ा 30,000 के बगल में। हाँ हाँ मोबाइल तार तो खूब बढ़िया बा खाली स्क्रीनवा फूटल बा मोबाइल तो पागलो रखा तारा से बियाह कराइबो कि ना तारे बियाह कराई तो कमाई के बारे में बताओ पहले क्या करे लो कहत कि भैया गाइला गावे लो हाँ तो एगो ब्यास बाई जो मुनो माखन ब्यास बा वो रात बगावेला बिहान का पानो खाए के बगल में पैसा खोज बता ना रहेला खैनी मांगला दिन बखाला बे तो हमने के ओकर बारे में जानता रहो वे शिकायत करे लगल ब्यासों के वही में केना ना हो तुम वो गाइला उहे चीज बा जौन गावे लन अच्छा तो वो खैनी मांग के दिन बखाला बे हमने के तू वही में कहो मांगही वाला हो बे हमने के दूसरा सके गुटका खा के ठूक देते जा गुटका खा के अगुए के बड़ा दिक्कत हो गई अगुआ के बड़ी दिक्कत पीली से एगो बियाह कर लेबो है मर्दे तो का तू कैसे बतियावत और बड़ भाई हो के मर्दे तार बियाह होखी तार साली वाली नहीं सो साली तो हमर बढ़िया बढ़िया बैसे तारा हे ड्रेस पर तार बियाह होई ए बड़े है हे खराब ड्रेस पर तार बियाह होई है 800 के गमछी बा बियाह सही पर तार बियाह होई तार बढ़िया कोनो काम नहीं खेलो कद अब का करी बियाह सही लौकता अब का करी मर्द लेखे बियाह करवा दो एगो हम रोजगार सोचले भाई ओ से बढ़िया जनता रखा बा मुर्गी फार्म खोल दो सबसे बढ़िया तार खातिर रही बड़े तारा मुर्गी फार्म ले हाँ अगर मुर्गी खूब बेचाता है माने बियाह करो तो मुर्गी फार्म हमरा खोलब तो बियाह करो फगुआ में देखला मुर्गी खातिर जाम चल रहा देखला कि ना देखला मर्द हमरा के तू डिस्टर्ब कर देल है गाना बजल छोड़ के मुर्गी फार्म हाँ तू मुर्गी फार्म खोल दो बियाह करवा देबो मुर्गी फार्म खोल देब तो हाँ तार बियाह करवा दो आ मुर्गी फार्म में क्या करे के पड़ी मुर्गी फार्म का करोगे फार्म बनवा लो अच्छा अब बच्चा डलवा दो वो 1-1.5 महीना में सियान हो जाए एगो एगो हमारा चाचा भी कबूतर के फार्म बा छोटहन ओ ओकरा के देखा देला अपना बियाह हो जाई ओहू के देखा देला फौज में बच्चा डलवा दो छोटहन बा 5-7 गो बच्चा 10 ना जैसा नो हां तो वो ठीक है बता है बियाह करवा देबो नु ओकरा खूब बढ़िया तार बियाह होई हैं खूब बढ़िया होई ओही में बियाह हुई हमार वही में बियाह होई फार्मवा में फार्म में ए मर तो में आटी आदमी छोटी चुकी डारबा हो छोट मुर्गिए लका हो जीव तू ओहिमे तक घुसा दिए मर तू मजाक कर दो हमर बियाह मजाक करा करता दे नहीं। भैया बड़ा फेरम पड़ल भाई हाथ ना साला पैसा कमा तो नहीं अगुआ होते नहीं खुश गांव में सरवा एगो खौरा बा अगुआ जानतर का एगो होता खौरा बा भगा दे तो सो अगुआ खातिर बहुत बड़ प्लान करे के पड़ता तो प्लान कर रोड पर से जब जान जानो देखो राती खनी रोड पे काहे हम घुमते तू जानत लो अगुए खातिर राती खचल तो सो संझली मेरा हाँ हाँ देखो जब दिया बाती बड़ा गुल बा अपन बन ठंड करे एकदम है जान जा घूमत नहीं हाँ तो हे पर तो बाबू तोरा के पसंद कर लिया सो हट एकदम गोर गाधे तो कितना बढ़िया बेचारा लड़का लड़का था कितना बढ़िया बा बार देखते नहीं रोड शैम्पू लागेला हाँ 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 तो शैम्पू कमी बा ना बे जातना लोग के देखो पैसा कमी नहीं के जितना लोग के खाए में खर्चा होई नु उतना तो हमारा नहाए में बाजन ना ना हम जानते मैंने हगहू में तारा खर्चा बा हाँ मेरे वो है शैम्पू ले धोइला शैम्पू ले धो शैम्पू ले भैया ये कहम नु कि एगो देखो एगो खूब बढ़िया पीली बिया खूब बढ़िया पीली हमारे घरवा भी मने बच्चा दिले बिया मैंने लड़की के नाम पीली है हाँ लड़की के नाम पीली है
मर्द हमर तो डिस्टर्बे कर देले हड़ तू माने ओकर से पीली बियाह कला लड़किया का नाम पीली है लड़किया के नाम पीली ह पीली लेखा लेकिन बिया पीली रखा बिया पीली लेखा बिया ए मर्द हमरा चढ़गोड़ा वाले नहीं के बियाह करके चोर गोड़वा ना दू गोड़ पर पीली वाले तो बढ़िया हमरा के यहाँ भई बिया उ दू गोड़ पर रहले दू गोड़ के कौन दू गोड़ के पीली बिया ओकर नाम पीली है आ पीली नाव ह हां पीली ना हो हाँ तो मर्द ई कह हमरा के डिस्टर्ब मत कर ओकर तू बियाह कल हाँ कल बनू करिया बिया तिलक दहेज तो नहीं मिली तिलक दहेज तारा ना मिली लेकिन करिया बिया आ खूब बढ़िया ओकर बच्चा 4 गो बड़ा सा मर्द ओकर माने छोट छोट ओकर छोट बड़ा सा हम बाचा मर्द बाचा वाला बाचा ना अभी माने के जानता रहो ढेर दिन के ना हिया एक बियान में 4 गो देले रहे ओकर बाद बियाबे ना कइले मर्द ढेर दिन के नहीं तो बियाह कैसे गो ढेर दिन कोनो ना हिया मर्द कहते मैंने एक हनी मात्र बियाली बिया बुझा गुल कुछ खर्चा और से दे देती बियाह करवा दो बहुत बहुत मर्द बहुत बढ़िया बिया बहुत बढ़िया बिया ओकर से तू कल खूब बढ़िया रहे पगला दे हम पीला पीली ले बियाह करम छोड़ दे अरे मर्द पीली ओकर हम नाव अपन है, देखत नहीं पीली हमरा ओकर नाव हम मर्द अगुआ यहाँ से ना हाई रोड पे पीली ना होकर पीली ना हाँ मैं हतरा निमन आदमी लड़का बानी जैसे कि अगर लड़का लोग के बियाह नहीं को तो कोर्स लड़के करो हो तो तो भैया ऐसे न घूमत नहीं हमरा पैसा के थोड़ी दिक्कत बा हम तो ना। कंपनी खोल देब चाहब तो तू नु दे बहुत हां हां है कुल जानत है कुल लगवैले मैं लाइट कुल हमरे पैसा से लागल बे रोड पे देखत रह चक चक भइल बा हमरा कहत रह पीली ले बियाह करवाइबो हां खूब बढ़िया तू बड़ा हां तार पीली ले बियाह ना करे कमन के तार पीलवे ले बियाह करा दे ए मर्द तार से ठीक बतिया तो रही तो हम भाई के आसरा लगा के कहनी है कि तारा कुछ कहब आ तू हमर पीली ले बियाह पीली मदर लड़किया के नाव हर बोका एक बियान कहिए ही आ ओकरा माई के केना हो ओकरा माई के नाव कुत्ती हम जान गुनी तू के करा ले बियाह करबे पीला पीली ले बियाह करब मर्द हम तब का करो है लड़की के नाव पीली है तो हो जाए बियाह हो जाए तो की है चला। चला बुलाई हम बारात में ठीक बा तार बियाह करा तन तू घबरा मत हाँ जल्दी अब करा तू घबरा मत चला ठीक बा